सहस्रनामस्तोत्रं नाम्नां साष्टसहस्रं च ब्रूहि गार्ग्य महामते महालक्ष्म्या महादेव्या भक्तिमुक्त्यर्थसिद्धये। गार्ग्य उवाच सनत्कुमारमासीनं द्वादशादित्यसन्निभम् अपृच्छन् योगिनो भक्त्या योगिनामार्थसिद्धये सर्वलौकिककर्मभ्यो विमुक्तानां हिताय वै भुक्तिमुक्तिप्रदं जप्यमनुब्रूहि दयानिधे। सनत्कुमार भगवन् सर्वज्ञोऽसि विशेषतः आस्तिकसिद्धये नृणां चिप्रदमार्थसाधनं किन्दन्ति मानवास्मर्वे धनाभावेन केवलं सिद्ध्यन्ति धनिनोऽन्यस्य नैव दमार्थकामनाः। दारिद्र्यवंशिनीं नाम केन विद्या प्रकीर्तिता केन वा ब्रह्मविद्यापि केन मृत्युविनाशिनी सर्वासां सारभूतैका विद्यानां केन कीर्तिता प्रत्यक्षसिद्धिदा ब्रह्मन् तामाचक्ष्व दयानिधे। सनत्कुमार उवाच साधुपृष्ठं महाभागा सर्वलोकहितैषिणः महतामेष धर्मश्च नान्येषामिति मे मतिः। ब्रह्मविष्णुमहादेव महेन्द्रादि महात्मभिः सम्प्रोक्तं कथयां यद्य लक्ष्मीनामसहस्रकं यस्योच्चारणमात्रेण दारिद्र्यमुच्यते नरः किं पुनस्तजपाञ्चापि सर्वेष्टार्थान् वाप्नुयात्। अस्य श्रीलक्ष्मी दिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य आनन्दकधर्म चिङ्क्लीते दिरासुतादयो महात्मनो महर्षयः अनुष्टुप्छन्दः। विष्णुमायाशक्तिः महालक्ष्मीः परा देवता श्रीमहालक्ष्मी प्रसादद्वारा सर्वेष्टार्थसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं पद्मनाभप्रियां देवी पद्माक्षीं पद्मवासिनीं पद्मवक्त्रां पद्महस्तां वन्दे पद्मामहर्निशं पूर्णेदुवदनां दिव्यरत्नाभरणभूषितां वरदाभयहस्ताढ्यां ध्याये चन्द्रसहोदरीम् इच्छारूपां भगवतः सच्चिदानन्दरूपिणीं सर्वज्ञां सर्वजरणीं विष्णुवक्षस्थललालयां दयालुमनिशं ध्यायेत् सुखसिद्धिस्वरूपिणीं स्तोत्रं नित्यागतां नन्तनित्यानन्दिनी जनरञ्जिनी नित्यप्रकाशिनी चैव स्वप्रकाशस्वरूपिणी महालक्ष्मीर्महाकाली महाकन्या सरस्वती भोगवैभवसन्धात्री भक्तानुग्रहकारिणी ईशावास्या महामाया महादेवी महेश्वरी हल्लेका परमाशक्ति मातृका बीजरूपिणी नित्यानन्दा नित्यबोधा नादिनी जनमोदिनी सत्यप्रत्ययिनी चैव स्वप्रकाशात्मरूपिणी त्रिपुरा भैरवी विद्या हंसा वागीश्वरी शिवा वाग्देवी च महारात्रिः कालरात्रि स्त्रीलोचना भद्रकाली कराली च महाकाली तिलोत्तमा काली करालवक्त्रान्ता कामाक्षी कामदा शुभा चंडिका चंडरूपेशा चामुंडा चक्रधारिणी त्रैलोक्यजयिनी देवी त्रैलोक्य विजयोत्तमा सिद्धलक्ष्मी त्रियालक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी प्रसादिनी उमा भगवती दुर्गा चांद्री दाक्षायिनी शिवा प्रत्यंगिराधरा वेला लोकमाता हरिप्रिया पार्वती परमादेवी ब्रह्म विद्या प्रदायिनी अरूपा बहुरूपा च विरूपा विश्वरूपिणी पंचभूतात्मिका वाणी पंचभूतात्मिका परा काली मां पंचिका वाग्मी हवि प्रत्यदि देवता देवमाता सुरेशाना देवगर्भांबिका धृतिः संख्या जाति क्रियाशक्ति प्रकृतिर्मोहिनी मही यज्ञ विद्या महाविद्या गृह विद्या विभावरी ज्योतिष्मती महामाता सर्वमंत्रफलप्रदा दारिद्र्यवंशिनीं देवीं हृदयं ग्रन्थिभेदिनी सहस्रादित्य संकाशा चंद्रिका चंद्ररूपिणी गायत्री सोमसंभूति सावित्री प्रणवात्मिका शांकरी वैष्णवी ब्राह्मी सर्वदेव नमस्कृता सेव्य दुर्गा कुबेराक्षी करवीर निवासिनी जया च विजया चैव जयंती पराजिता कुंजिका कालिका शास्त्री वीणा पुस्तकधारिणी सर्वज्ञशक्ति श्री शक्तिर्ब्रह्म विष्णु शिवात्मिका इडा पिंगली कामाद्य मृणाली तंतुरूपिणी यज्ञेशानी प्रता दीक्षा दक्षिणा सर्वमोहिनी अष्टांग योगिनी देवी निर्बीज ध्यान गोचरा
सर्वतीर्थस्थिता शुद्धा सर्वपर्वतवासिनी वेदशास्त्रप्रभादेवी पंडगादिपदक्रमा शिवादात्री शुभानंदा यज्ञकर्मस्वरूपिणी व्रतिनी मेनकादेवी ब्रह्माणी ब्रह्मचारिणी एकाक्षरपरा तारा भवबन्ध विनाशिनी विश्वंबरा धराधारा निराधाराधिकस्वरा राका कुहूरमावस्या पूर्णिमानुमतिर्द्युतिः सिनीवाली शिवावश्या वैश्वदेवी पिशंगिला पिप्पला च विशालाक्षी रक्षोग्नि वृष्टिकारिणी दृष्टविद्राविनी देवी सर्वोपद्रवनाशिनी शारदा शरसंधाना सर्वशस्त्रस्वरूपिणी युद्ध मध्यस्थिता देवी सर्वभूतप्रपंचिनी अयुद्धा युद्धरूपा च शांता शांतिस्वरूपिणी गंगा सरस्वती वेणी यमुना नर्मदापगा समुद्रवसनावासा ब्रह्मांड श्रोणिमेखला पंचवक्त्रा दशभुजा शुद्ध स्फटिक सन्निभा रक्ता कृष्णा सीता पीता सक्वर्णा निरीश्वरी कालिका चक्रिका देवी सत्या तो वटुकस्थिता तरुणी वारुणी नारी ज्येष्ठा देवी सुरेश्वरी विश्वंबराधारा कत्री गलार्गल विभंजिनी संध्या रात्रिर्दिवाज्योत्स्रा कला काष्ठा निमेशिका उर्वी कात्यायनी शुभ्रा संसारार्णव तारिणी कपिला कीलिका शोका मल्लिका नवमल्लिका मल्लिका नव मल्लिका देविका नंदिका शांता भंजिका भयभंजिका कौशिकी वैदिकी देवी सौरी रूपादिकातिभा दिग्वस्रा नववस्रा च कन्यका कमलोद्भवा श्री सौम्य लक्ष्मातीत दुर्गा सूत्र प्रबोधिका श्रद्धा मेधा कृते प्रज्ञा धारणा कांतिरेव च श्रुति स्मृतिर्धृतिर्धन्या भूतिरिष्टर्मनीषिणी विरक्तिर्व्यापिनी माया सर्वमाया प्रपंचनी माहेन्द्री मंत्रिणी सिंही चेन्द्रजाल स्वरूपिणी अवस्थात्रय निर्मुक्ता गुणत्रय विवर्जिता ईशानात्रय निमुक्ता सर्वरोग विवर्जिता योगिध्यानां तगम्या च योगाध्यान परायणा त्रयीशिका विशेषज्ञा वेदांत ज्ञान रूपिणी भारती कमला भाषा पद्मा पद्मावती कृतिः गौतमी गोमती गौरी ईशाना हंसवाहिनी नारायणी प्रभाधारा जाह्नवी शंकरात्मजा चित्रघंटा सुनंदा श्रीर्मानवी मनुसंभवा स्तंभिनी चोभिनी मारी ब्राह्मिणी शत्रुमारिणी मोहिनी द्वेषिणी वीरा अघोरा रुद्ररूपिणी रुद्र एकादशिनी पुण्या कल्याणी लाभकारिणी देवदुगाः महादुगाः सर्वप्रदुर्गाष्टभैरवी सूर्यचंद्राग्रिरूपा च ग्रहनक्षत्ररूपिणी बिन्दुनादकलातीता बिन्दुनादकलात्मिका दशवायुजयाकारा कलो षोडश संयुता काश्यपी कमला देवी नादचक्र निवासिनी मृडाधारा स्थिरा गुह्या देविका चक्ररूपिणी अविद्या शार्वरी भुंजा जंबासुर निर्बर्हिणी श्रीकाया श्रीकला शुभ्रा कर्म निर्मूलकारिणी आदिलक्ष्मीर्गुणाधारा पंचब्रह्मात्मिका परा श्रुति ब्रह्म मुखावासा सर्वसंपत्तिरूपिणी मृत संजीविनी मैत्री कामिनी कामवर्जिता निवाण मार्गदा देवी हंसिनी काशिका क्षमा सपर्या गुणिनी भिन्ना निर्गुणा खंडिताशुभा स्वामिनी वेदिनी शक्या शांबरी चक्रधारिणी दंडिनी मुंडिनी व्याघ्री शिखिनी सोम संहति चिंतामणि चिंतानंदा पंचबाण प्रबोधिनी बाणश्रेणी सहस्राक्षी सहस्रभुज पादुका संध्याबली श्री संध्याख्या ब्रह्मांड मणिभूषणा वासवी वारुणी सेना कुलिका मंत्ररंजनी जित प्राण स्वरूपा च कांता काम्यवरप्रदा मंत्र ब्रह्माण विद्यार्थी नादरूपा विस्मति आतर्वणिः श्रुतिः शून्या कल्पना वर्जिता सती सत्ता जाति प्रमामेया प्रमिति प्राणदा गतिः अवर्णा पंचवना सर्वदा भुवनेश्वरी त्रैलोक्य मोहिनी विद्या सर्वभद्री क्षराक्षरा हिरण्यवर्णा हरिणी सर्वोपद्रवनाशिनी कैवल्य पदवीरेखा सूर्यमंडल संस्थिता सोममंडल मध्यस्था वह्निमंडल संस्थिता वायुमंडल मध्यस्था व्योममंडल संस्थिता छत्रिका चक्र मध्यस्था चक्रमार्ग प्रवर्तिनी कोकिलाकुल चक्रेशा पक्षति पक्ति पावनी सर्वसिद्धांतमागस्था षड्वर्णा वरवर्जिता शररुद्रहरा हंत्री सर्वसंहारकारिणी पुरुषा पौरुषी तुष्टि
सर्वतंत्र प्रसूतिका अर्धनारीश्वरी देवी सर्वविद्या प्रदायिनी भार्गवी याजुषी विद्या सर्वोपनिषदा स्थिता व्योमकेश किल प्राण पंचकोश विलक्षण पंचकोशात्मिका प्रत्यक् पंच ब्रह्मात्मिका शिवा जगज्जरा जनित्री च पंचकर्म प्रसूतिका वाग्देव्याभरणाकार सर्वकाम्या स्थिता स्थितः अष्टादश चतुष्षष्टि पीठिका विद्यया युता कालिका कर्षणश्यामा यक्षिणी किन्नरेश्वरी केतकी मल्लिका शोका वाराही धरणी ध्रुवा नारसिंही महोग्रास्या भक्तानामार्तिनाशिनी अंतर्बला स्थिरा लक्ष्मीर्जरा मरणनाशिनी श्रीरंजिता महाकाया सोमसूर्याग्रिलोचना अदितिर्देवमाता च अष्टपुत्राष्टयोगिनी अष्टप्रकृतिरष्टाष्टविभ्राज द्विकृताकृतिः दुर्भिक्ष्वंद्वंसिनी देवी सीता सत्या च रुक्मिणी ख्यातिजा भार्गवी देवी देवयोनिस्तपस्विनी शांकबरी महाशोना गरुडोपरि संस्थिता सिंहंगा व्याघ्रगा देवी वायुगा च महाद्रिका अकारादिक्षकारांता सर्वविद्यादिदेवता मंत्राव्याख्यान निपुणा ज्योतिषशास्त्रैकलोचना इडा पिंगालिका मध्या सुषुम्ना ग्रंथिभेदिनी कालचक्राश्रयोपेता कालचक्रस्वरूपिणी वैशारदी मतिश्रेष्ठा वरिष्ठा सर्वदीपिका वैनायकी वरारोहा श्रोणिवेल बहिर्बलिः जंबिनी जृंबिनी जंबकारिणी गणकारिका शरणी चक्रिकानंता सर्वव्याधि चिकित्सकी देवकी देव संकाशा भारती करुणाकरा शबरी सर्वसंपन्ना सर्वपाप प्रभंजनी एकमात्रा द्विमात्रा च त्रिमात्रा च तथापरा अधमात्रा परा सूक्ष्मा सूक्ष्मातार्थ परापरा एकवीरा विशेषाख्या षष्ठी देवी मनस्विनी नैष्कर्म्या निष्कला लोका ज्ञानकर्मादिका गुणा संबद्वानंद संदोहा व्योमाकारा निरूपिता गद्य पद्यात्मिका वाणी सर्वालंकार संयुता साधुबंध पदान्यासा सर्वौखो घटिकावलिः षट्कमाः ककशाकारा सवकर्म विवर्जिता आदित्यवनाः चापर्णा कामिनी वररूपिणी ब्रह्माणि ब्रह्मसंताना वेदवागीश्वरी शिवा पुराणान्य यमीमां साधर्म शास्त्र गमश्रुता सद्यो वेदवती सर्वा हंसी विद्यादिदेवता विश्वेश्वरी जगद्धात्री विश्वनिर्माणकारिणी वैदिकी वेदरूपा च कालिका कालरूपिणी नारायणी महादेवी सर्वतत्त्वप्रवर्तिनी हिरण्यवर्णरूपा च हिरण्यपदसंभवा कैवल्य पदवी पुण्या कैवल्य ज्ञान लक्षिता ब्रह्म संपत्ति रूपा च ब्रह्म संपत्तिकारिणी वारुणी वारुणारध्या सर्वकाम प्रवर्तिनी एकाक्षर परायुक्ता सर्वदारिद्र्यभंजिनी पाशांकुशान्विता दिव्या वीणा व्याख्याच सूत्रभूत एकमूर्तिर्श्रयीमूर्तिर्मकुटैक भंजिनी सांख्या सांख्यवती ज्वाला ज्वलंती कामरूपिणी जागृति सर्वसंपत्ति सुषुप्ता स्वेष्टदायिनी कपालिनी महाद्रंष्टा भ्रुकुटी कुटिलानना सर्वावासा सुवासा च बृहत्यष्टिश्च शंखरी चंदोगण प्रतिष्ठा च कल्माशी करुणात्मिका चक्षुष्मती महाघोषा खड्गचर्म धराशनिः शिल्प वैचित्र विद्योता सर्वतो भद्रवासिनी अचिंत्य लक्षणाकारा सूत्रभाष्य निबंधना सर्ववेदार्थ संपत्ति स्वसव शास्त्र मातृका अकारादिक्षकारांत सर्ववर्ण कृतस्थला सर्वलक्ष्मी सदानंदा सारविद्या सदाशिवा सर्वज्ञा सर्वशक्तिश्च केचरी रूपगोचिता अनिमादिगुणोपेता पराकाष्ठा परागतिः हंसयुक्त विमानस्था हंसारूढ़ा शशिप्रभा भवानी वासनाशा नाशक्तिराकृतिस्थाखिलाखिला तंत्रहेतुर्विचित्रांगी व्योमंग
गंगा विनोदिनी वर्षा च वार्षिका चैव ऋग्यजुस्सामरूपिणी महानदी नदी पुण्या गण्य पुण्य गुणाक्रिया समाधिगतलभ्यार्था श्रोतव्या स्वप्रिया गृणा नामाक्षरपरा देवी उपसर्ग न कांक्षिता निपातो रुद्ध ईजंगा मातृका मंत्ररूपिणी आसीना च शयाना च तिष्ठन्ति दावनादिका लक्ष्यलक्षण योगाढ्या ताद्रूप्य गणनाकृतिः सैकरूपा नैकरूपा सेन्दुरूपा तदाकृतिः समासता द्विताकारा विभक्तिवचनात्मिका स्वहाकारा स्वदाकारा श्रीपत्यर्दागनन्दिनी गंभीरा गहना गुह्या योनिलिंगार्धधारिणी शेषवासुकी संसेव्या चपलावरवर्णिनी कारुण्याकार संपत्तिः कील कृन्मंत्र कीलिका शक्तिर्बीजात्मिका सर्वमंत्रेष्टाक्षय कामना आग्रेयी पार्थिवा आप्या वायव्या व्योमकेतना सत्यज्ञानात्मिकानंदा ब्राह्मी ब्रह्म सनातिनी अविद्यावासना माया प्रकृति सर्वमोहिनी शक्तिर्धारण शक्तिश्च चिदचिच्चत्रियोगिनी वक्त्रारुणा महामाया मरीचिर्मदमर्दिनी विराट स्वाहा स्वदा शुद्धा निरूपास्ति सुभक्तिगा निरूपिता द्वयी विद्या नित्या नित्यस्वरूपिणी वैराजमार्ग संचारा सर्वसप्तदर्शिनी जालंधरी मृडानी च भवानी भवभंजिनी त्रैकालिक ज्ञान तुम श्री काल ज्ञानदायिनी नादातीता स्मृति प्रज्ञा दात्री रूपा त्रिपुष्करा पराजिता विधानज्ञा विशेषित गुणात्मिका हिरण्यकेशिनी हेम ब्रह्मसूत्र विचक्षणा असंख्येय परार्धार्थ स्वक्य जन वैखरी मधुजिह्ना मधुमती मधुमासोदया मधुः माधवी च महाभागा मेघ गंभीर निस्वना ब्रह्ममिष्टु महेशादि ज्ञातव्यार्थ विशेषगा नाभो वह्निशिखाकारा ललाटे चंद्रसन्निभा भूमध्ये भास्कराकारा सर्वताराकृतिर्यदि कृत्तिकादिभरण्यं तन चेतृष्टपार्चितोदया ग्रह विद्यात्मिका ज्योतिर्ज्योतिर्विन्मतिर्जीविका ब्रह्मांड गर्भिणी बाला सप्तावरण देवता वैराजोत्तम साम्राज्य कुमार कुशलोदया बगला ब्रह्मरांबा च शिवदूती शिवात्मिका मेरु विद्यादि संस्थाना काश्मीर पुरवासिनी योग निद्रा महानिद्रा विनिद्रा राक्ष साश्रिता सुवर्णदा महागंगा पंचाख्या पंचसंहति सुप्रजाता सुवीरा च सुपोषा सुपति शिवा सुगृहा रक्तबीजांता हतकंदर्प जीविका समुद्रव्योम मध्यस्था समबिंदु समाश्रया सौभाग्यरस जीवा तु सारा सार विवेक दृक् त्रिवल्यादि सुपुष्टांगा भारती भरताश्रिता नाद ब्रह्ममयी विद्या ज्ञान ब्रह्ममयी परा ब्रह्मनाडी निरुक्तिश्च ब्रह्म कैवल्य साधनम कालिकेय महोदार वीर्य विक्रम रूपिणी वडवाग्रि शिखा वक्त्रा महाकवल तर्पणा महाभूता महादर्पा महासारा महाऋतुः पंचभूत महाग्रासा पंचभूतादिदेवता सर्वप्रमाणा संपत्ति सर्वरोग प्रतिक्रिया ब्रह्मांडांतर ब्रह्मिर्याप्ता विष्णुवक्षो विभूषिणी शांकरी विधिवक्रस्ता प्रवरा वरहेतुकी हेममाला शिखामाला त्रिशिका पंचलोचना सवागम सदाचार मर्यादा च यातु भंजनी पुण्यश्लोक प्रबंधाढ्या सर्वांतर्यामि रूपिणी सामगान समाराध्या श्रोत्र कर्ण रसायनम जीवलोकैक जीवातुर्भद्रोदार विलोकना तटिकोटिल कांतिस्तरूणी हरिसुंदरी मीननेत्रा च सेन्द्राक्षी विशालाक्षी सुमंगला सर्वमंगल संपन्ना साक्षान् मंगल देवता देतह्यदीपिका दीप्तिर्जिन्न पाप प्रनाशिनी अद्रचंद्रोल संदृष्टा यज्ञवाटी विलासिनी महादुर्गा महोत्साह महादेव बलोदया डाकिनीढ्या शाकिनीढ्या साकिनीढ्या समस्त जुट निरंकुशा नाकिवंद्या षडाधारादिदेवता
భువనజ్ఞాని నిశ్రేణి భువనాకారవల్లరి శాశ్వతి శాశ్వతాకార లోకానుగ్రహకారిణి సారసి మానసి హంసి హంసలోకప్రదాయిని చిన్ముద్రాలంకృతకార కోటి సూర్య సమప్రభా సుఖప్రాణి శిరోరేఖ సదృష్టప్రదాయిని సర్వసాంకర్య దోషగ్ని గ్రహోపద్రవనాశిని క్షుద్రజంతు భయగ్ని చ విశేష రోగాదిభంచని సదా శాంత సదా శుద్ధ గృహఛిద్ర నివారిణి కలిదోష ప్రశమని కోలాహల పురస్థిత గౌరీ లాక్షణికి ముఖ్య జగన్యాకృతివర్జిత మాయా విద్యా మూలభూత వాసవి విష్ణుచేతన వాదిని వసురూపా చ వసురత్న పరీక్షద ఛాందసి చంద్రహృదయ మంత్రస్వచ్ఛంద భైరవి వనమాల వైజయంతి పంచదివ్యాదితాత్మిక పీతాంబరమయీ చంచత్ కౌస్తుభా హరికామిని నిత్యా తత్యా రమా రామ రమణి మృత్యుభంజని జ్యేష్ఠా కాష్టా గనిష్ఠాంత శరాంగి నిర్గుణప్రియ మైత్రేయ మిత్రవింధ్యా చ శేష కలాశయ వారణసి వాసలభయ ఛాయావర్త జనస్తుత జగదుత్పత్తి సంస్థాన సంహార త్రయ కారణం త్వమంబ విష్ణు సర్వస్వం నమస్తేస్తు మహేశ్వరి నమస్తే సర్వలోకానాం జనన్యే పుణ్యమూర్తయే సిద్ధలక్ష్మీర్మహాకాళీ మహాలక్ష్మీ నమోస్తుతే సద్యో జాతాది పంచాగ్రిరూపా పంచకం యత్ర లక్ష్మీర్భవత్యాదిరాధ్యాద్యే తే నమో నమః సృష్టాపాదికారాణాకారవితతే దోషవర్జితే జగలక్ష్మీ జగన్మాతర్విష్ణుపత్రి నమోస్తుతే నవకోటి మహాశక్తి సముపాస్య పదాంబుజే కనోత్సౌవన రత్నాఢ్యా సర్వాభరణభూషితే అనంతా నిత్యమహిషి ప్రపంచేశ్వర నాయకి అత్యుచ్చిత పదాంతస్తే పరమవ్యోమనాయకి నాకపృష్ఠగతారాధ్యే విష్ణులోకవిలాసిని వైకుంఠరాజమహిషి శ్రీరంగనగరాశ్రితే రంగనాయకి భూపుత్రి కృష్ణే వరదవ వల్లభే కోటి బ్రహ్మాది సంసేవ్యే కోటి రుద్రాది కీర్తితే మాతులుంగమయం కేటం సౌవర్ణ చషకం తథా పద్మద్వయం పూర్ణకుంభం కీరచం వరదాభయే పాశమంకుశకం శంఖం చక్రం శూలం కృపాణికాం ధనుర్బాణో చాక్షమాలాం చిన్ముద్రామపి బిభ్రతి అష్టాదశభుజే మహాష్టాదశపీఠగే భూమి నీలాది సంసేవ్యే స్వామి చిత్తానువర్తిని పద్మే పద్మాలయే పద్మే పూర్ణకుంభాభిషేచితే ఇందిరేందిరాభాక్షి క్షీరసాగర కన్యకే భార్గవి త్వం స్వతం త్రేక్ష వశీకృత జగత్పతి మంగళం మంగళానాం త్వం దేవతానాం చ దేవత త్వముత్తమోత్తమానాం చ త్వం శ్రేయః పరమామృతం ధనధాన్యం వృద్ధిశ్చ సార్వభౌమ సుఖోశ్రయ ఆందోళికాది సౌభాగ్యం మత్తే బాధి మహోదయః పుత్రపౌత్రాభివృద్ధిశ్చ విద్యాభోగ బలాదికం ఆయురారోగ్య సంపత్తిరష్టైశ్వర్యం త్వమేవ హి పరమేశా విభూతిశ్చ సూక్ష్మాత్ సూక్ష్మతరా గతి సదయా పాంగ సందత్త బ్రహ్మేదాంద్రి పదస్థితి అవ్యాహత మహాభాగ్యం త్వమేవా చోభ్య విక్రమః సమన్వయశ్చ వేదానామ విరోధస్త్వమేవ హి నిశ్రేయసపద ప్రాప్తి సాధనం ఫలమేవ చ శ్రీమంత్రరాజరాజ్ఞీ చ శ్రీవిద్యాక్షేమకారిణి శ్రీబీజ జప సంతుష్ట ఐం హ్రీం శ్రీం బీజ పాలిక ప్రపత్తి మార్గ సులభ విష్ణు ప్రథమ కింకరీ క్లీం కారాత సావిత్రి చ సౌమంగళ్యాదిదేవత శ్రీ షోడశాక్షరీ విద్యా శ్రీ యంత్రపురవాసిని సర్వమంగళమాంగళ్యే శివే సవార్థ సాధికే శరణ్యే త్ర్యంబకే గౌరీ నారాయణీ నమోస్తుతే పునః పునర్నమస్తేస్తు సాష్టాంగమయుతం పునః సనత్కుమార ఉవాచ ఏవం సుతా మహాలక్ష్మీ బ్రహ్మరుద్రాదిభిస్సురైః మాద్భిరాతైర్దీనైశ్చ నిస్వత్వై వైర్భోగవర్జితైః జ్యేష్ఠైశ్చ నిశ్శ్రీకైః సంసార స్వపరాయణైః విష్ణుపత్రీ దదౌ తేషాం దర్శనం దృష్టితర్పణం శరత్పూర్ణోందుకోట్యా బదవలాపాంగవీక్షణైః సర్వాన్ సత్వ సమావిష్టాన్ చక్రే హ్యష్టా వరం దదౌ మహాలక్ష్మీ ఉవాచ నామ్నాం సాష్టసహస్రం మే
प्रमादाद्वापि यः सकृत् कीर्तयेत् तत्कुले सत्यं वासाम्य चन्द्रतारकं किं पुनर्नियमाञ्च मदेकशरणस्य च मातृवत्सानुकम्पाहं पोषकी स्यामहर्निशं मन्नाम स्वतां लोके दुर्लभं नास्ति चिन्तितं मत्प्रसादेन सर्वेपि स्वश्रेष्ठार्थमवाप्स्यत लुप्तवैष्णवधर्मस्य मद्गवतेष्वव कीर्णिनः भक्तिप्रपत्तिहीनस्य बन्धो नाम्नां स्तवोऽपि मे तस्मादवश्यं तैर्दोषैर्विहीनः पापवर्जितः जपे साष्टसहस्रं मे नाम्नां प्रत्यहमादरात् साक्षात् लक्ष्मीपुत्रोऽपि दुर्भाग्योऽलसोऽपि वा अप्रयत्नोऽपि मूढोऽपि विकलः पतितोऽपि च अवश्यं प्राप्नोत् भाग्यं मत्प्रसादेन केवलं स्पृहेयमचिराद्देवा वरदानाय चापिनः ददामि सर्वमिष्टार्थं लक्ष्मीति स्मरतां ध्रुवं सनत्कुमार उवाच युक्त्युक्तां तदर्थे लक्ष्मीर्वैष्णवी भगवल्कला इष्टापूर्तं च सुकृतं भागधेयं च चिन्तितं स्वं स्वं स्थानं च भोगं च विजयं लेभिरे सुराः तदेतत् प्रवदां यद्य लक्ष्मीनामसहस्रकं योगिनः पठत क्षिप्रं चिन्तितार्थान् वाप्स्यत गार्ग्य उवाच सनत्कुमारो योगीन्द्रं इत्युक्त्वा च दयानिधिः अनुगृह्य ययौ क्षिप्रं तांश्च 12 योगिनः तस्मादेतद्रहस्यं च गोप्यं जप्यं प्रयत्नतः अष्टम्यां च चतुर्दश्यां नवम्यां भृगुवासरे पौर्णमास्यां च पर्वकाले विशेषतः जपेद्वा नित्यकार्येषु सर्वान् कामान् आप्नुयात् इति श्रीस्कन्दपुराणे सनत्कुमारसंहितायां लक्ष्मीसहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम्।